सोचथे वो ह, मोला कोनो देखतिस तहन कुर्सी ल हट देतिस का रे? आ भैया बइठ अइसे कहिके। मोला कोनो देखतिस तहन मंच में बला लेतिस का रे? एक कनी टीका वीका लगा देतिस का? गुलाल लगा देतिस का रे? फूल माला पहिरा देतिस का रे? साल ओढ़ा देतिस का रे? ये बात के एहसास हमर ला अंतःकरण में जेन करवाथे ना, वो अहंकार ह करवाथे। त मन ह जेन प्रस्ताव लाथे, वो मन प्रस्ताव लाथे, तेन ला सही में धरना चाहिए, नहीं धरना चाहिए, सही हे कि नहीं हे, ये बात बर दुनिया भर के हमर अंतःकरण में जेन तर्क पैदा होथे, उही हरे तर्क के असुर, जेन हमर बुद्धि में हे। अब सवाल ये उठथे, ये तर्क के असुर के विनाश कब होही? ये ताड़कासुर मरही कब? तो बोले, तर्क के असुर के लिए हमर अउ आपके जीवन में आवश्यकता है। अब वो आवश्यकता है विवेक। जब तक हमर अउ आपके जिंदगी में विवेक नहीं आही, तब तक के तर्क के असुर समाप्त होने वाला नहीं है। विवेक आना जरूरी है ना, ज्ञान नहीं कहत हों मैं ह। ज्ञान अउ विवेक में तकनीकी अंतर है। समझ में तो आ जाथे का? ज्यादा मोल कठिन नहीं होही, अइसे लगत है। आप मन के गतिविधि देखत हों त समझ में आत है। त ज्ञान अउ विवेक में अंतर है अउ तकनीकी अंतर है। आमतौर पे हमन जरूर कहि देथन, ज्ञान विवेक दोनों, नहीं, अंतर है भैया। ज्ञान माने जानना, हम जान डरेन, ये ज्ञान हरे। जैसे, ये काय? बोले, आमा। ये तो बात है ना, सब चीज के उत्तर नहीं है तुम्हर कर, हमर कर हे बहुत अकन। ये आमा है, है ना? ये जान डरेन, ये ज्ञान हरे। ये आमा फर हरे कहिके जानत हन, ते ह ज्ञान हरे। लेकिन ये आमा हरे, ओला कइसे खाना है? यानी एकर छिलका ल नहीं खाना है, गुठली ल नहीं खाना है, बीच के जन गुदा है, तेन ला खाना है। ये ला कथे विवेक। ये हरे विवेक। यानी ओकर हमला का के सदुपयोग करना है, कइसे, ये विवेक है। त तर्क के जेन असुर है, वो तर्क के असुर के विनाश काकर से होही? तो बोले, विवेक से होही। अब सवाल उठथे, ये विवेक कोन है? तो बोले, विवेक अर्थात कार्तिकेय। अब ये कार्तिकेय विवेक कब पैदा होही? तो बोले, भगवान शंकर अउ मातेश्वरी पार्वती के बिहाव होही तब। भगवान शंकर कोन है? बोले, भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ, याभ्याम विना न पश्यंति सिद्धाः स्वांतस्तमीश्वरम्। मतलब भगवान शंकर कोन है? तो बोले, भगवान शंकर जेन है, विश्वास हरे। विवेक कब हमर जिंदगी में जागृत होही? तो बोले, विवेक तब जागृत होही जब हमर अंतःकरण के विश्वास है अउ श्रद्धा है, दोनों के मिलन होही तब। श्रद्धा मातेश्वरी पार्वती हरे, विश्वास भगवान शंकर जी हरे, त श्रद्धा अउ विश्वास दोनों के जब मिलन होही, तब विवेक अर्थात कार्तिकेय पैदा होही। अब वो कार्तिकेय पैदा होही, तब तर्क के असुर तारकासुर के नाश होही। एकर सेती भगवान शंकर अउ मातेश्वरी पार्वती के बिहाव है, वो बहुत जरूरी है। पार्वती जेन है, ये भगवान शंकर मन एकरे सन बिहाव काबर करहूं किहिस? वो ठीक है। मातेश्वरी पार्वती जेन ह विश्वास के पत्नी बनना चाहत हे, ये श्रद्धा हरे, तो श्रद्धा कब पैदा होही? भाई, ठीक है, विश्वास तो है, लेकिन श्रद्धा कब पैदा होही? अर्थात पार्वती कहाँ पैदा होइस ओ ह? हिमाचल। हिमाचल का करा जाए? पर्वत माने जड़, जड़ माने पथरा के राजा। पथरा माने जड़ कहा तो बिल्कुल ठीक है। जड़ता माने, जड़ता के एक अर्थ मूर्खता भी होथे, पर ये जड़ता के जेन अर्थ है वो दृढ़ता से है। दृढ़ता माने मजबूती। तो ये पथरच के राजा घर पार्वती काबर जन्म धरिस? एकर नाम ह, देखो, नाम तो नारद जी महाराज एकर नाम कइसे रखिस? नाम उमा अंबिका भवानी, है ना? पर वास्तव में भई एला पार्वती एकर सेती कथे कि पर्वत में पैदा होइस, तेकर सेती एला पार्वती कथे। गिरजा एकर सेती कथे कि गिरिराज के यहाँ आइस, तेकर सेती गिरजा कथे। पर सही मायने में ये पार्वती जेन हे, वो पार्वती अभी जेन ला हम अउ आप मन श्रद्धा कहाथन, वो श्रद्धा कब आही? तो बोले, श्रद्धा अइसने नहीं भइया, पहिली पूर्व जन्म ला यदि हम देखबो ना, तो ये श्रद्धा ह, अर्थात पार्वती ह का रिहिस हे? सती रिहिस। काकर बेटी हे? दक्ष माने? नहीं, अहंकार ओकर जीवन में रिहिस, अलग बात हे, पर दक्ष के मतलब होशियार होथे, चतुर होथे। तब मैं कथों जी, चतुर होना जरूरी हे, होशियार होना जरूरी हे, लेकिन होशियार के सदुपयोग कब होही? भाई, होशियार के सदुपयोग होना चाहिए ना। यदि हमर होशियारी ल भगवान के संग ही दिखाए बर धरबो, होशियार के बेटी वो, अउ होशियार के बेटी ए, त जइसन जइसन घर दुआर, तइसन तइसन खइरपा, अउ जइसन जइसन दाई ददा, तइसन तइसन लइका। तो ददा ह मने दक्ष हे, होशियार हे, त ओकर गुण ह त बेटी कर आबे करही, है नी भाई? त ओकर गुण आगे हे, अउ गुण आगे हे त ठीक हे। दक्ष के बेटी सती, अउ सती अर्थात दक्ष माने होशियार के बेटी जिज्ञासा, ओला जिज्ञासा कथे। ध्यान रखू, ये जिज्ञासा हरे। त जिज्ञासा होना चाहिए कि नहीं होना चाहिए? जिज्ञासा जीवन में होना चाहिए। त जिज्ञासा जीवन में होना चाहिए कथन, अउ दूसरा तरफ सती के दुर्दशा हो गे। हैं? त जिज्ञासा के हालत खराब हो गे जी। हैं? त नहीं होना चाहिए? होना चाहिए। लेकिन जिज्ञासा कइसे होना चाहिए? मने जाने के, तोला कोनो ला जाने के आस तो होना चाहिए, लेकिन जानना कइसे चाहिए? जाने के तरीका होना चाहिए। जाने जाने के तरीका होथे। हम कइसे जानना हे? भगवान ला जानना हे, ठीक हे ना? अब भगवान ला जानना हे तो भगवान के लिए एक जबरदस्त बात ये हे कि राम अतर्क्य बुद्धि मन बानी। भगवान जेन हे वो अतर्क हे, तर्क के विषय वस्तु नो हे। बुद्धि से, मन से, बानी से, कोनो भी तरह से भगवान जेन हे, यदि आप जानना हे, भगवान ला जानना चाहत हो, तो कइसे जानना हे? बोले, सो जानई जेहि देहु जनाई, जानत तुम्हई तुम्हई होई जाई। भगवान ला यदि जानना हे, तो भगवान के हो के जानो, सहजता के साथ में, सरलता के साथ में, और भगवान कर सोज सोज जा, अउ जाके अपन अंतःकरण के बात ल रख दे जी। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। ये भगवान कथे, त जा अउ सोज सोज बात ल रख देते हे। अब ते ओला जानना चाहत हस अउ परीक्षा के दृष्टिकोण से जानत हस, तो भगवान परीक्षा के विषय वस्तु नो हे। भगवान के परीक्षा मत ले, काबर जेन जेन मन ह भगवान के परीक्षा ले के उदिम करिन, ते मन बड़े बड़े बीमारी के चक्कर में फंसिन। याद रखना, भगवान ला जाने के उदिम करिन, ते मन फंसिन चक्कर में। जानना चाहत हे भगवान ला, तो ओकरे हो के जान ते ह। अउ कहूँ परीक्षा लेके जानहूँ कबे, तब साक्षात प्रमाण सती हे ने जी, परीक्षा लेके जाने के उदिम करिस ओह। अउ जानिस तेकर सेती बीमारी होइस ओला। हाँ, याने सती के जेन बीमारी हे ना, वो खतरनाक बीमारी। हाँ, अइसने तीन झन ल होय हे बीमारी। जयंत ह ये स्तर में नहीं आय ना, एमा झन डालिहव। हाँ, जाने के उदिम करिस जयंत ह, लेकिन जाने के तरीका गलत रहिस हे, है ना? पर ये जेन बात अभी आप मन के बीच में रखत हों ना, ये मोह, महामोह अउ विमोह, तीन बीमारी। मोह कोन ल होथे? बोले, नारद जी महाराज ल होथे। महामोह कोन ल होथे? गरुड़ जी ल, गरुड़ जी ल होथे। अउ विमोह कोन ल होथे? सती ल। याद रख, तीनों बीमारी हे। त मोह कइसन बीमारी हे? त मोह सामान्य बीमारी हे। हल्का फुल्का डॉक्टर कर जाबे, दवाई दिही, ठीक हो जाथे ओहा, है ना? दूसरा महामोह, यह बड़े जबड़ बीमारी हरे, बड़े जबड़ बीमारी हरे। अउ महामोह अइसन बीमारी हरे, यह 2-4 दिन के इलाज में ठीक होने वाला, लंबा समय तक अस्पताल में भर्ती होबे, तब उहाँ तोर इलाज चलही, तब ठीक होही। महामोह उपजा उर तोरे, भगवान शंकर जेन ल कथे, ये महामोह हरे। अउ महामोह जेन हे, ओह लंबा समय तक अस्पताल में इलाज कराबे, तब ठीक होथे। अउ विमोह जेन हे, ओह कभू ठीक होने वाला लाइलाज बीमारी हे। मोह सामान्य बीमारी, सामान्य इलाज में ठीक हो जाही। महामोह ह गंभीर बीमारी हे, लेकिन असाध्य रोग नो हे, साध्य रोग हरे, ठीक हो जाथे, इलाज हे लंबा समय तक, फिर ठीक हो जाही। लेकिन विमोह अइसन बीमारी हे, आज के परिवेश में, आज के हिसाब से ओला हम कैंसर रोग कहि देन तो ज्यादा बेहतर हे। जेकर देह में वो बीमारी हो गे, वो देह जब तक खतम नहीं होही, तब तक के वो बीमारी समाप्त होने वाला नहीं हे। त मोह होइस हे नारद ला, सामान्य इलाज करिस, भगवान ह बिरचेहु मग महु नगर ते सत जोजन विस्तार, श्रीनिवासपुर ते अधिक रचना विविध प्रकार, अउ उहाँ शील निधि नाम के राजा रहिगे, अउ विश्व मोहिनी, जेकर विश्व मोहिनी तासु कुमारी, अउ ओकर देखिस हाथ के लिखा हे तेन ला, नारद जी महाराज घलोक सोचे बर लग गे, अरे बाप रे, अइसन तो कभू जिनगी में नहीं देखे रहेंव मैं हा। ओकर हाथ में का लिखा रहा हे? जो एहि बरई अमर सोई होई। नारद जी का समझ गे? जो एहि बरई अमर सोई हे। अरे भाई, ओम लिखाय रहा हे, जेन अमर होही, तेकरे सन एकर बिहाव होही। नारद जी समझ गे, जेकर सन एकर बिहाव होही, ते अमर होही। अउ उही ल सोच के ओकर सन बिहाव शुरू के उपाय कर दिस। जेन काम ला जीते हे नारद ह, उही काम ह फेर ओकर जिंदगी में समा गे। परिणाम का होइस, आप सब जानत हो, जान डारहू, है ना? त मतलब ये हे कि ये सामान्य बीमारी, इलाज चलिस, दवाई होइस, ठीक हो गे। महामोह गरुड़ जी ल होय रहिस हे, काकभुशुंड जी के अस्पताल में जाके भर्ती हो गे। लंबा समय तक ओकर इलाज होइस, बीमारी ठीक हो गे। अउ विमोह सती ल होय रहिस हे, ओकर बर कोई अस्पताल नहीं हे, सब हाथ खड़े कर दिन। हाँ, हाँ, हम तोला भर्ती नहीं ले सकन, आखिरी स्टेज में पहुंच गे हस। अउ फोर्थ स्टेज में जाए के बाद में कोई बचे नहीं, एकर कोई संभावना नहीं रहा हे। अंततः सती जेन हे राजा दक्ष के यज्ञ में जाके भस्म हो गे। तब सती जेन हे, वो सती दक्ष के यज्ञ में भस्म हो गे। जेन ह जिज्ञासा रिहिस हे, हम जिज्ञासा हो करके भगवान ला जाने के उदिम परीक्षा के दृष्टिकोण से करबो तो भगवान ला नहीं जान सकन। भगवान ला यदि जानना है तो याद रखो, भगवान ला जाने बर बस सो जानही जेहि देहु जनाई होना चाहिए। अउ एकरे सेती सती जेन हे, फेर दूसर जनम जब धारण करिस, तो कहाँ जनम धारण करिस? तो बोले, राजा हिमाचल के यहाँ, हिमाचल पर्वत में वो जनम धरिस। एकर सेती जनम धरिस कि मान लो धोखा से मोर से अउ कहूँ गलती होई गे, तो कम से कम मैं कहि सकहूँ, महाराज, जइसन जइसन दाई ददा होथे, लइका मन तो अइसने होथे। मोर ददाच कर अक्कल नइ हे महाराज, पथरा कर आ जाए त मोर कर कहाँ अक्कल रही? पथरा म जनम धरे हों महाराज, अब बुद्धि तो मोरो नइ हे, पथरा गे हे, तेकर सेती प्रभु गलती होही तेल क्षमा करहू। तो पहिली ले अपन आप ला कमजोर बना करके भगवान ला पाए के उदिम करिस, भगवान ला जाने के उदिम करिस। याद रखना, भगवान ला जानना हे या भगवान ला पाना हे, तो अपन आप ला कमजोर बनाना जरूरी हे। भले सजोर हस, लेकिन ये मत कह कि मैं बहुत सजोर हूँ, कमजोर साबित कर। अउ जेन जेन मन कमजोर साबित करही, तिही तिही मन भगवान ला पा सकथे। अपन आप ला कहूँ सजोर बनाए के उदिम करही, ते मन भगवान ला नइ पा सके। सरकार के योजना के फायदा लेना हे त गरीबी रेखा के सूची में तोर नाव लिखा। बड़े आदमी ल मिलही का फायदा? हैं? कमजोर बनो, भगवान ला पाना हे, कमजोर बनो। हनुमान जी महाराज कर कोई अक्कल के कमी हे जी? जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम अतुलित बलधामम हेम शैलाभ देहम दनुज मन कृशानुम ज्ञान नाम अग्रगण्यम। एकर बाद भी हनुमान जी महाराज काकरो कर जाथे तो बहुत सरलता के साथ में कथे, कपि चंचल सब ही विधि हीना। भगवान, मैं कपि चंचल हूँ, सब प्रकार से हीन हूँ, का नहीं हे ओकर कर, हैं? का नहीं हे ओकर कर? तो ये जेन बात हे, अपन आप ला कमजोर बनाना हे। और एकरे सेती पथरा के राजा के घर में जनम लेथे पार्वती ह, और पथरा के घर जनम धरे के बाद में भगवान ला पाए बर एकाध दिन, दू दिन तपस्या नहीं करे। संवत सहस मूल फल खाए, साग खाई सत बरस गंवाए, कछु दिन भोजन बारी बतासा, के कठिन कछु दिन उपवासा, बेल पाति महि परई सुखाई, तीन सहस संवत सोई खाई। 4100 बरस के गिनती हे, अउ कछु दिन भोजन बारी बतासा, के कठिन कछु दिन उपवासा, गिनती नहीं हे। कतका दिन तपस्या करिस होही, तब भगवान ला पाइस। तो हमर के एक मतलब हे कि सती जेकर जीवन में वो घटना घटिस, पार्वती के रूप में भगवान ला पाइस, तो पार्वती बिहाव के जब भी कथा प्रसंग आए, तो आप वो कथा प्रसंग के साथ में ओकर आध्यात्मिक भाव ला रखो। काबर जरूरी हे बात ह, ये घटना काबर होइस, ये घटना काबर होइस, तेन ला रखना जरूरी हे। कोई भी बात हम रखत हन भाई, तो किसने कहा, किससे कहा, क्यों कहा, आप मन सब हिंदी साहित्य में पढ़े हो। शब्द मन एक एक ठन आए, लेकिन ओकर भाव बहुत अकन हावे। भाई, जेन बात अभी मैं रखत रहे हों, मोह, महामोह, विमोह। आप ये बात ला यदि अपन दिमाग में रख डरे हो ना, तो याद रखना, यह मल्टीपर्पस जानकारी हरे। एके प्रसंग में काम ले नहीं आए। यदि आप ला प्रसंग, गरुड़ जी मोह के प्रसंग मिल गए, तो आप मोह, महामोह, विमोह ला रखो। यानी ये ह तीनों प्रसंग में आपके लिए काम आही। अइसन अइसन चीज मन ला धर के राखना बहुत जरूरी हे।